स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव की ओर से। आप सभी के बता दी कि भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा भतार रोएला। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप सब खातिर बहुत बड़का खुशखबरी भी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो चुकल बा। ई गाना के गौले बाड़े खेसारी लाल यादव जी और ई गाना के लिखले बाड़े अजीत हलचल जी और ई गाना के संगीत से सजैले बाड़े शंकर सिंह जी। आप सभी के बता दी कि ई गाना के काल यानी 8 अगस्त सुबह 6 बजे वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई, जौना के आप लोग जाके सुन सकें। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप लोग के ये स्पेशल रिपोर्ट कैसन लागल और कितना लोग ये गाना के इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब करी और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमनी के सभी वीडियो के नोटिफिकेशन आप लोग तक सबसे पहले पहुँचे।